राम राम जी सारा नै। इस सवेरे के बज रहे थे 8, और 8 बजे उठी हूँ। और मैं उठी जद निधि नहा की जोत करण लाग रही थी, और बाहर लिकड़ के देख्या तो सब तै ज़्यादा धुंध है आज। कल बूंदाबांदी हुई थी, थोड़ी बहुत बारिश हुई थी, उसका कारण आज जाडा भी घणा कर राख्या राम नै, और धुंध भी उतनी है। या सारी सड़क आली होई पड़ी है, और दूर दूर तै देखो तो नटी धुंध है। सारा फर्श आला होया पड़्या है, जाडा कर राख्या है। तो इब नहावांगे भीतर बड़ां। आज तो 8, 8:30 बज गए उठण में ही। और या मोटर पाणी चालै था सरसों में, और ये बूंद आई उस तै रात नै चालै थी, वो पाणी पूणी लाग के ना बळ गई किस तरह के। तो या कुएं में तै काढ के ल्याए हैं और इसनै आज बंधा के ल्याऊंगे। पाणी अधम में ही रह रहा है। तो पाणी घालै थी राजेश, ऊपरली टंकी में पाणी हो गया था ख़त्म। नलके आई एक डेढ़ महीना हो लिया, गामां में यो हाल हो रहा है पाणी का तो। और डिग्गी में मरम्मत हो है ज्यादा। यो भीतर आके देख्या तो आरव नै तो एक ए काम है, उठदी ए साथ अपणा बैट बॉल ठाणी है। और कोई वो कोनी, ना इसनै जाडा लागै ना और किमे, बैट बॉल दिखी जा है। या ना यार, लक्षित भी उठ गए थे, सारे उठ गए थे लगभग। दोनों गुदड़्यां में बड़े अलबाद करण लाग रहे थे और अपणा मुँह देई पड़े थे, जाडा इतना था। तो इब लत्ते धोई, 2 दिन हो गए थे, आज लत्ते गेर दिए मशीन में। घणे लत्ते हो रहे थे जाडे में सूखण बात नै, तो आज लत्ते धोवांगे। नलकी छोड़ दी थी बाहर और 10:30 बजे का टेम हो गया था लगभग। चा चू पी प्या ली थी नहा के नै। और ये बांदर आ रहे हैं, जड़ै देखो उड़ै बांदर हैं, चाहे दिल्ली देख ल्यो और चाहे आड़ै देख ल्यो, सारा बांदर ए बांदर दिखै हैं। और कई तो पाड़ राखे बताऊँ हाँ गाम में इन बांदरां नै। सवेरे पहले आ ले हैं और लत्ते सुखाऊँ तो लत्त्यां नै पाड़ दे हैं। और ये आड़ै भैंस बांध दी थी, धुंध ए सै, धुंध में बंध रही हैं। जाडा हो रहा है। अर इब खावांगे रोटी। लत्ते धोण लाग रहे हैं और रोटी बन गई। इब रोटी खावांगे भीतर जाके ना। इन्नै देखा, इन्नै ही बांदर हैं छातां पे। ये भीतर बड़ के देखा, रोटी घालूँ थी, मखा अनाया और लक्षित भी आ जाएंगे। ये बड़ रही हैं अपणा लुक के फोन में, पुराणे घर में बचदा। लक्षित डरै है कदे मुस्सी रोले करै नै, अपणा लुक्या बैठ्या है रजाई कै मैं दोनों के दोनों। मखा रोटी खावांगे, चालो। आगे आगे लक्षित भाज लिया था, फिर अनाया। और बाजरे की रोटी बणै आज। और या बणा राखी है चण्या का साग की चटणी, कुंडी कै मैं। और बथुआ और पालक का बणाया है रायता। तो आज बाजरे की रोटी, चटणी और बथुआ का रायता खावांगे। ये अपणे रोटी कल की होगी थी त्यार। अनाया नै बूंदी बच री थी, वा घाल ली अपणी कटोरी में। इसनै चाहिए मीठा। और इसनै देख के लक्षित क्यां नै पाछै रह था, लक्षित बोल्या, "मैं भी खाऊंगा।" तो लक्षित नै अर अनाया नै ली अपणी बूंदी और हमनै खाई बाजरे की रोटी। और रोटी खा पी के भीतर आ गए थे। और या आ गई थी अनाया की मौसी और यो पीयूष। आड़ै ही रहवां हैं नज़दीक, तो आ गए थे। हमनै बैठ के कई देर करी बात, अर फिर लिकड़्या था गाम। फिर खाट घाली रह आड़ै बाहर गाल में, इस पै बैठ गए आराम तै। अर बाळक सारे गाड्डी में बैठ के खेलै थे, इन्नै कोई और वो कोनी, गाड्डी में लुक ज्यां अर लिकड़ ज्यां, इस तरह ही खेले। 1.5-2 घंटे बाहर बैठे रहे गाम कै मैं, अर बाळक आड़ै खेली गए, कुइयां गाड्डी में अर कुइयां बाहर। अर सूरज लिकड़ रहा था सही तेज, जितनी ठंड थी उतना ही तेज सूरज भी लिकड़ गया था। लत्ते धोए थे वह सूख गए थे सारे, सही घाम काढ राख्या था। या अनाया कुइयां खाट पै कूदै थी अर कुइयां किन्नै। अर इब चा पीण का हो गया था टेम, 3 बज गए। चा बणाण जा रही है, चा ल्याओगी। भैंस भी उठ उठ के बाट देखै है, अक म्हारा खोलण का टेम हो गया, कोई सी भीतर ले जाएंगे। ये फिर गंडे ले आए थे ठा के भीतर तै, अर गाम में बैठ के हमनै चूसे गंडे। अनाया नै पकड़्या था बहम, गंडा खाऊंगी। मखा ल्या छोल के दे द्यां, मीठे लिकड़े तो हमनै भी चूस लिए। यो मोर आ रहा था, साइड आले प्लाट में आ गया था, ये दाणे खाण आया करै रोज। और अनाया और इसकै पाछै पड़ रही थी, मोर, मोर। पाछै उठ, ये इस कानी भाजै थे जद छज्जा के ऊपर गया था बैठ। गामां में बहुत कम मोर हो रहे हैं, बाकी उरे तो दिख जाए दो चार, और तो को दिखे है ना। दिल्ली में तो एक मोर भी कोनी। ये चा पिया पाछे कॉपी धर के आवें थे, एक कॉपी अनाया ने ले ली और उसने दी वा फोड़। उसके पाछे उसने और टुकड़े बना बना के खेलण लाग रहे उसके। बालक भी सही है, किमे टूट जा है चीज उसका दिल्ला सा और ठा दे हैं। इन्ने तो उन्ने फेंके थे, इन्ने तो उन्ने। और गाम में था, गाम में ही बैठे थे, फिर चले गए थे प्लाट में। मैं भैंसा की सानी दी थी बे, और ये दो पाडे हैं, एक खोर पे चरे हैं। या अपना तुलसी है, बड़ी बड़ी हो रही है, प्लाट में भी है। और तुलसी लगाने के बाद प्लाट में कोई सांप नहीं आया है, तो मतलब जड़े तुलसी हो उड़े सांप कोनी आवे। ये भैंसा के ल्या राखी हैं गाजर, तो ये छोटे छोटे टुकड़े करके भैंसा आगे गेरया करें। भैंसा की मौज बन रही है के तो आदमियां ने खाण ने कोन मिले, और आड़े भैंस भी गाजर खा है। न्यू कहा गाजरा तो दूध बधा है, तो गाजरा का कट्टा ले आया करें और काट काट फिर भैंसा ने दे हैं गेर। राजी हो के खावें हैं भैंस, बाट देखी जा हैं कोई ऐसी थारा धोरे गाजर पड़े। तो ये चक्कू ले राख्या एक बड़ा, ये नीचे काठ का फट्टा सा, ये किमे काटी मेरी माँ ने, फिर मखा ल्या मैं ट्राई करके देखूँ किस तरह के कटे हैं। तो जितनी पड़ी थी वो सारी काट दी हमने। किमे मेरी माँ ने काटी चक्कू तै, किमे मन्ने काटी इस तै। काट दिया नी, ज्ञान सा आया, मजे आए। मखा यो अच्छा सांग है। थारी तो भैंस भी मौज ले रही है। बता गाजर खा हैं, लोगां ने साग में खाण ने गाजर मिले हैं अर थारी भैंस खाण लाग रही है। भीतर बड़ के देख्या तो यो कबाड़ कर राख्या है कूण में कट्ठा, तूड़ी आले में। ना तो इसने बेचे अर ना और के में। वो पुराना आदमियां की आदत हो ना, कबाड़ ने ठा ठा धरी जा है, यो भी काम आ जाएगा, यो भी काम आ जाएगा, वो काम कर राख्या है। ना काम आने वाला सौदा भी ठा के धर राख्या है। या एक कूण में तूड़ी पड़ी थी और यो भैंसा का दलिया कट्टा भर के पीस राख्या है पूरा। लाइट की बाट कोन देखां आड़े भाई, कद आवे कद ना, तो 15 दिन का आगाऊ राशन राखे हैं भैंसा का। और भाई लाइट बाई चांस ना आवे तो दिक्कत ना आवे। और ये सारी गाजर काट के कर दी थी वो, और भैंसा का आगे गेर दी थी गाजर। राजी हो के खा हैं। ये छोटे पाडे थे, बाट देखे कब न कोई ऐसी मिलेंगी, तो इन आगे भी गेर दी थी। राजी हो के खा थे। ये दोनों की जोड़ी है, एक एक खोर पर बंधे हैं दोनों, और जमा पेटले पेटले नुए हैं, भुंडी शकल के। बेरा ना किमे खुआओ हो कोनी। ठीक। तो एक एक खोर पर चरे हैं। और यो है बेलपत्र का पेड़, इसका लाग रहे थे नर्रे वे बेलपत्र आली वे। और यो वो घर है जिसमें तो हम छोटे थे जद अमरूद तोड़ तोड़ के खाया करते। वो ही अमरूद का पेड़ है सारा, और वही पेड़ है। मतलब आज फर्क यो है, ये बड्डे हो गए, वो बेलपत्र का पेड़ कोनी होया करता जद खाली अमरूद होया करता। अर इब इसके नर्री बेल गिरी लाग रही है। ये इस घर में तो नर्रे अमरूद तोड़ तोड़ खायोड़े हैं, वो बुआ अर फूफा रहा करते जद। अर इब नरे बेलपत्र लाग रहे हैं। घर कानी चाले तो यो कश्मीरी काल आया था, वो ही फेर आ गया। मखा इसने भी रोज का वो पा गया कि काल लिए थे, आज फेर लेंगे। तो एक आधा बदलवाना था, वो बदलवाना है। यो भाई आले घर ने गया बैठ, फिर इसका देख्या हमने बड़ के सूट, जर्सी, जर्सी सूट तो काल ले रहा था, वही ले रहा था, तो पहलड़े सही थे। और या भाभी देखण लाग रही थी सूटां ने, इतना कविता आ गई थी। कविता बोली, मैं जर्सी देखूंगी। तो मखा बाण जर्सी भी ले रहा है, काल जर्सी कोन ले रहा था, आज जर्सी ले रहा है। तो कविता ने काढ़ काढ़ देखी सारी जर्सी, और कोई कितने की बोले और कोई कितने की बोले। इनका एक काम तो है, रेट बोलेंगे कितने, दे के जाएंगे कितने। पूरा मतलब दूना रेट बोल के दे हैं। 500 की चीज़ होगी, उसने 1000 की बोलेंगे। तो यो ही काम इनने करया, तो लेनी थी वा ले ली थी कविता ने। फिर बोली, बस एक ही लेनी है, जा भाई। ठीक, या ताई बैठी थी, ताई ते मिले, कई दिनां बाद में देखी है ताई। इब तो बेचारी जमा ए बूढ़ी होगी, या 85 साल के लोवै जा रही है। तो बैठ के ताई ते बात करी, बीमार सी रहवै है, बुढ़ापा आया पाछे भी दुखी हो जा है आदमी। तो एक आधे बड्डे स्याणे रह रहे हैं म्हारे परिवार में, तो बस ये एक दादी रह रही है, बड्डा में एक या ताई है, और तो छोटे हैं। 85 साल के लोवै जा रही है ताई, अर इब जाडा में भाई परेशान तो हो जा है। फिर होगी थी शाम, आया पाछा चा पी और फिर ये मिक्कू टिंकू रोटी खाऊं थे। रोटी गई थी बण, तो सब्जी देखी आप ही ना, सब्जी बना राखी थी आज भुज्जी पालक की और मूली की, पालक मूली मिला के भुज्जी बना राखी थी, मटर गेर राखे थे, बढ़िया बन रही थी। और गेहूं की रोटी चूल्हे पे, तो इब घाल ली थी रोटी सब्जी हमने, और साथ में ले लिया था दूध, और इब खावांगे रोटी। तो इब सारयां ने बैठ के हमने जो बच रहे थे उनने रोटी खाई, गरम गरम राजेश बनाई गई चूल्हे पे, और हमने बैठ के खाई। वो कालिया आ गया था, वो बैठ गया था। फिर बालक बड़ गए थे गुदड़िया में। आज है जाडा। अनाया अर लक्षित दोनों किताब ठा ले हैं अर खेल ले हैं। अर यो मेरे तो शर्मावा है, एक बै लुक की देख ली है अर फिर किताब पेज आगे न कर ली है। डरे है की है बेचारा, सुधा सा छोरा है, अनाया ऊत सै इसका आगे तो। पर दोनों आगे जोड़ी बन रही है, लड़ाई कोन माजदी इनकी। आ रहो पर तो इतनी देर में तो कर ले रहा। आज वो जा रहा है फार्म पे और इसकी नानी लेट रही है। और इब थोड़ी देर बात करांगे और फिर सोण की तैयारी। आज काल तभी घणा जाडा है, दिन ब दिन बढ़दा जा है, तो गुदड़िया में बड़ के सो जाओ और सारया ने राम राम।